दशकम् 75 कंसवधम् प्रातःसंरक्तभोज श्रीपतिभजसा प्रस्तुते मल्लतूर्ये सङ्गे राज्ञां च मञ्जानभियुषि गदे नन्दगोपे विहरुण्यो कंसे सौन्दधिरूढे त्वमभिषगबलः सानुगच्चारुवेगो रङ्गत्वारं गलाभु कुपितकुबलया पीडनागवलीडो स्वाभिष्टापेहि मार्गात् कृतविधिवचसा निष्ठुरक्रुद्धबुद्धेः अम्बस्तस्य प्रणादात् अधिगजवजुषा हस्तिना गृह्यमाणः केळीमुक्तोदगोपि कुजकलशशिरस्पर्धिनं कुम्भमस्य व्याहत्यालीयदा त्वं शरणभुवि पुनर्निर्गतो वल्गुहासि हस्तप्राप्योऽप्यगम्यो दरिदिमुनिजनस्येव धावन् गजेन्द्रम् क्रीडन्नापात्यवोमौ पुनरभिपतत तस्य दन्तं सजीवो मूलादुन्मूल्य तन्मूलग महितमः मौक्तिकान्यात्ममित्रे प्रदास्त्वं हारमेभिः ललितविरचितं राधिकायै दिशेधि कृष्णानं दन्दमं ते युधमदालिना रङ्गमङ्गाविशन्दम् स्वामङ्गल्याङ्गभङ्गीरभ सकृतमनोलोचना विचलोगाः हं गोदन्यागिनन्दो नगि नगि पशुपालाङ्गनानो यशोदा नो नो धन्येक्षणात्मत्रिजगति वयमे वेदि सर्वेशं गुहा पूर्णं ब्रह्मैव साक्षात् निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशम् गोपेषु त्वं जलातिर्न खलु बहुजनैः तावता वेदितो भूत् दृष्ट्वा दत्त्वं ददेदम् प्रथममुपगते पुण्यकाले जनोग पूर्णानन्दा विभाव सरसमभिजगुः त्वत्कृतानि स्मृतानि चाणूरो मल्लवीरः तदनु नृभगिरा मुष्टिको मुष्टिशाली त्वां रामं चाविवेदे दडदडिनिमिदो मुष्टिपादादिरूक्षम् उत्पादपदनाकर्षणं विविधरणान्यागतां तत्र चित्रम् मृत्योः प्रागेव मल्लप्रभुरगमदयम् भूरिशो बन्धमोक्षान् आदिकट्टं कुमारो सुललितवपुषौ मल्लवीरौ कठोरौ न द्रक्ष्यामो व्रतामः त्वरितमिति जने भाषमाणे तदानीं चाणूरं तं करोद्ब्राह्मणविगलदतुं पोदयामासितोऽद्यां पेट्टोभो मुष्टिकोभिर्दमदहलिनां नष्टशिष्टैस्तदामे कंससंवर्ध्यदूर्यं
गलमधिरपितन् कार्यमाद्यान् पितॄंस्तान् आगन्तुं व्याप्तमूर्तेः तव जगमखिषद्दूरमुल्सरणाय पृष्टो दुष्टोऽपि विश्वम् गरुड इव गिरिं मञ्जन्नुदञ्जते गड्गव्यावल्बुधू सङ्ग्रहमभिजहटात् प्राग्रही रौद्रसेन्यों सद्यो निष्पिष्टसन्धिं भुवि नरपदिमावात्यदात्योपरिष्टादि त्वय्यावात्येतदैव तदुपरिपतिता नागिनां पुष्पवृष्टिः किं किं ब्रूमस्तदानीं तददमभिभिजा त्वद्गदात्मा च वेदे सायुज्यं तत्त्वलोता परमपरमियं वासनाः कालने मे तद्भातॄं नष्टभित्वा दृढमदभिधरौ सन्नमन्नुग्रसेनं कृत्वा साधनमुच्चै यदि कुलमखिलं मोदयन् कामदानैः भक्तानाम् उत्तमं च उद्धवम् अमरगुरोराप्तनीतिं सखायम् लब्ध्वा तुष्टो नगर्याम् पवनपुरपदे रुन्धि मे सर्वरोगाने पवनपुरपदे रुन्धि मे सर्वरोगाने पवनपुरपदे रुन्धि मे सर्वरोगाने ॐ श्रीं कंसहराय नमः सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।